ख्याल था बट्टा लगना, पिता ताराचंद के नाम को, ओ पिता ताराचंद के नाम को। इस रंज में हमसे अलहदा वो प्राण प्यारी हो गई। रास्ते में चलते चलते यादगारी। ये तर्जें पंडित लख्मीचंद की आज विलुप्त हो रही है, उनको इकट्ठा करो ना आप। ये तो गाई हुई है, आज भी गाते हैं, सांगों में भी गाते हैं, भजनों में भी गाते हैं, कोई इसी बड़ी बात कोनी। तो कहने का मतलब यह है कि पंडित लख्मीचंद जी का बहुत सा साहित्य ऐसा है जो बिना गाया रह गया। मेरे पास आज तो समय नहीं है, मैं अपना बाजा भी लेके नहीं आया, मुझे पता नहीं था कि ये ताम झाम आप जोड़ोगे भाई, न्यू इंटरव्यू सा लेओगे एक किस्म का। तो मैं अपना बाजा, एक बाजा एक स्वर नीचा है मेरे वाले। हाँ, ये फर्क में है जी। हाँ, फर्क में।